कुण तांडेर माई, ए गामेर माई, हॅलो। सेवालाल महाराजेर मन वाटची पाचवा सहावा सप्ताह छ। हाव नी। गोरमाटी समाजेर जेन हम चिन्ह करंकाचा, सिम्बॉलिक करंकाचा, आदर्श करंकाचा, देव कोनी। हाव नी, हाव। समाजेर आदर्श। वा रे वा। की हमार सेवालाल महाराजे बद्दल। हाव। महाराज म्हणजे जोगडा कोनी। कोनी, कोनी। सेवालाल महाराज। हा, महाराज। एर कार्यक्रमेन आज। हाव। खूप से खूप आता भजन्या आमेलेच। हाव नी। ओर पैकी थोडा वेळेर माई आपणेन कार्यक्रम सादर करेच मेरे प्यारे भाइयो। हा, हा। भजनेर अच्छे प्रकारे ती बोलेर कोशिश किदे। करेच वाच, काई लोक भाटा फेकन कपाळो मांडरेच। आणि मेरे प्यारे भाइयो। हाव। आज, हा, एक 2-3 घंटा छ बाकी। हाव नी, हाव नी, हाव नी। एक 2-3 घंटारे माई समाजेन काही देतू आव, समाजेन काही केतू आव। हा। समाजेर, हाव, नाडी वळखतू आव। हाव नी, हाव नी, हाव नी। समाज भरकटेन न चाय। हाव। समाजेर वाटोळा न वेन चाय। न वेन चाय। किदे जे कार्य चीज वेन चाय। हाव। नवीन बाते कळेन चाय। हाव नी, हाव नी, हाव नी। तम नवीन भाव ई करन केरे छो की बा भजन चाय तो पछ नवीन बाते को, भगवान, भगवान, भगवान वरी आडरो ऊ आत्रा बुडो वेगो, ऊ बला बात वेगी। हाव नी, हाव नी। तरी उजी भगवाने शिवाय तो मारकन दुसरो काही छेज नी। कतराक तन आलडाव छानो। ए मेरे प्यारे भाइयो। हाव। अरे। हा। ए दुनियामा देव नामेर चीजच छेई। उदे डोकरा। लो। हाते, हाते होतच रे काढणी। ए मेरे प्यारे भाइयो। हाव। जेन देव कळगो। हाव। ए अत्र बेटे जे माहिती एखादी मनक्या केणू, जे देख लिदो करन कचो को ऊ मन लान देणू। देख। ए कुत्री कुत्रा नाही भुके मजा छेनी। छेनी, छेनी। मालम छ गामे घरे टांडेर माई मनक्या सोजाच नाय कतरा भूकच। काई भूकच ऊ? ओ दोई हानू ला ढेकड़ो टेक दचन, दोई हात आंग कर दचन करच। हा। भू। ए ढुंगो टेकन भुकेवाळा। साधे नी तू रे। अरे, तेथे पाहिजे जातीचे. काम नव्हे येड्या गबाळाचे. एंडेर छ काई भजनी? अरे, जेन तम देव देव करेल तुकाराम भरदो वरो खून करनाके। हाव। अरे, सेवालाल महाराज तम के वरो सदा खून वेगो। दे। काल रामराव महाराज कत मरो? उदे। रामराव महाराज तो जगदंबाती बोलतो तो गद्दाडी। हा। मरो कत? आहा। हा। येर करता के जमन। हाव। ए दुनियामा देव नामेर चीज छेनी। आणि कर्तव्य करतोळा आपणेन वर काही चीज करले छे के चकच बुढापेमा। जवानीमा कच कला काही कर। अरे जवानीमा काम करायचे। जवानपणेमा बेटा करल कमाई रे, जवानपणेमा बेटा करल कमाई रे। जवानपणेमा बेटा करल कमाई रे। जवानपणेमा बेटा करल कमाई रे। बेटी बेटारी बेटा करले सोई रे, बेटी बेटारी बेटा करले सोई रे। बेटी बेटारी बेटा करले सोई रे, बेटी बेटारी बेटा करले सोई रे। ए, ई तो जलमा फेर hello, hello. वाळो छेई रे, ई तो जलमा फेर मरे वाळो छेई रे। ई तो जलमा फेर मरे वाळो छेई रे, ई तो जलमा फेर मरे वाळो छेई रे। जवानपणेमा बेटा करल। बेटी बेटा करले सोई रे, बेटी। ई काई छी, ई काई? हा। कुणसो ई छी? हा। शाळाच काई? पछे शाळार माई पछे। हा। ओम नमः शिवाय, वासुदेवाय नमः करते हुए। हा नी। अरे मर्यादा रकाड मुंडेन मर्यादा। सुधो बोल, सुधो। वेगी काई? डोकरा जोडा लाज घसेन। काटा वेगे विये तो। अरे। तुझी वनच कच भडा। अरे जेर माळ घाल मेलो छी। हाव। जेन विठ्ठल केची ऊज हरामखोर। हाव। टांडरी मार मेलो छ, टांडरी माराचा भडवा ऊ। ऊ देख। वा रे वा। जेन इठल्या कच इठल्या। हाव। रुक्मिणीन चिराती मारो छ हरामखोर। ऊ देख। एरे करता भजन ए करता। जवानपणेमा बेटा करल कमाई रे, जवानपणेमा बेटा करल कमाई रे। ए बेटी बेटारी बेटा करले सासोई रे, बेटी बेटारी बेटा करले सासोई रे। इतो जलम तेरा मळेवाळो छेई रे, इतो जलम तेरा मळेवाळो छेई रे। ए कुण तार याडी बाप, कुण सगो भाई रे, कुण तार याडी बाप, कुण तार भाई रे। भाइयो, हा। ए भजनेर बाबत हमारो डॉक्टर कृष्णा सुरेश राठोड, MBBS साकुड, कच डॉक्टर? अरे, कशेन वेला कररो छी कोण? हा। माळ घाललं। माळ घाललं। कपाळो रंगलं। कपाळो रंगलं। जय हरी। आणि थूट काढेला लागजो। हाव नी। जो आषाढी एकादशी। अरे ते हरी पलंगावरी ढोर तरी कच काई? हा, हो। गावडी कीच काई, बळद कोच काई, कुत्रा कोच काई? कोनी। आणि नालायक ते हिंडरेच कच, भगवान देवाळो छ कशी दे। कत दिलान दिये रे? याडरो हालकट कत नकामो बेठो छु। हे! केल्याने होते, केलेच पाहिजे रे। अरे! कर, काम कर। अरे अंगारी काम कर, काम करन जवानपणेमा कमा, छचापरून मोठो कर। मोठो करन बालबचार सोई कर। आणि बुढापेमा हा। दान धर्म कर आणि सल्ला द। सल्ला द रे। भजन मनक्या आयुष्य भजन करणू ई केमलक मेलच बा। पछ मोदी दारी ऊच करू करणू। हा, हा। अमित शाह ऊच करू करणू। हाव। एकनाथ शिंदे ऊच करणू। हाव ने। दे रे देवा, दे रे देवा। अरे बाई मनक्यान जको कालेन लाडकी बहीण जे छनी। हाव। अरे खोटो छ री, फेक न्यूज छ रे, फक्त मतदान करता छ रे सवारे। हाव। ए याडियो। दी चार दन आये तर दी चार मिना लगू। एर करता कद मेरे प्यारे भाई। हा। आपणे जर काई आयुष्यम काई करेर विये। हा। स्वकर तत्वे शिवाय कोई काई कर सके। हा। कोई देव नामेर चीज तमेन देवाळ छेनी, देव तमार लार आयवाळो छेनी। हमार दत्ता महाराज आबाल, दत्ता महाराज। हाव, कोनी? दत्ता महाराज वाम के छचा, आज न सवार मार धकती गाडी छ, कारण एक छोरान म हुबर काढतो कच, लार का जपरो छ कच। हा। ओहो, सब खेल खेली लवंडी, भुसुंड्या खेल का खेली? ए, जरा समाळन रे। समाळ रे। समाळन रे। घोडेरी चाल गदान आयनी, देशी पाणी माई बेटी ओरो बोलेनी। ए, हा। देशी पाणी माई बेटी ओरो बोलावेनी। ए, घोडारी चाल गदान आयनी, देशी पाणी माई बेटी ओरो बोलेनी। देशी पाणी माई बेटी ओरो बोलावेनी। गणपतीर बापेर नाम रे? गणपतीर बापेर नाम महादेव। कुण कोई? शास्त्र कच, पोथी कच। आरो वाचेवाळ, लकेवाळ अन तम सांभळेवाळ मूर्ख। अब कुटो भावन। भाटा छ काई दका रे मातो। गणपतीर बापेर नाम महादेव छे। अब हो। हमेन पुरावा चावच पुरावा। आज जायदानी तो न। जायदानी घण दन वेगे टोक। ए भाई। आओ। महादेव रे, अरे ब्रह्मदेव सेती मोटो। हाव। अन ब्रह्मदेवेती कोई मोटो छे काई? ब्रह्म, ऊ महाब्रह्म मोटो विये, महाविष्णु मोटो विये, कोई न कोई विये केरो तो नी। ओवडी जायती तमारो साध्य वेई नी रे मेरे प्यारे भाइयो। हा। काई कच मेरे प्यारे भाइयो? घोडेरी चाल गजान आयेनी, बेसी पाणी माई सिंगेरो मोल वेनी। हा। बेसी पाणी माई सिंगेरो मोल वेनी। आओ। मार काई केर छ? हा। आपणे समाजे बद्दल काई केर छ काई? हाव। समाजेमा दी रोग दांडगा छ। हाव। आबालज मो महाराजेन दकाळ हमार कुणसो चिंतामणी न। हाव। आते ई छोरा बेटो जमारो कोईतरी छोरा आबाल पुडी खातानी पचर पचर थुकरो। हाव। अवडाच 7-8 वर्ष। 7-8च वर्ष। ए भाई। ए भिया। ए समाजेम दी रोग छ, हुंडा आणि व्यसन। हाव। आणि ए पर। हाव। अरे काईतरी को रे। काईतरी को। देवेती काई वेनी, देव तमेन लाभेनी, तम देवेर लायकी छे। हा। कारण के छ मेरे प्यारे भाइयो। व्यसनेती सावध रिजो मार भाई रे। बोल, बोला। ए व्यसनेती सावध रिजो रे। वा, वा। ए व्यसनेती सावध रिजो मार भाई रे। दारू, तंबाखू, अरे, अरे, अरे। बीडी, अरे भगवान। ये शरीर सेती मोट नुकसान करेवाळ छ। अरे खोकला करनाकी रे खोकला, टीबी आगी टीबी। ए भजनेर बाबत हमारो अजय भारत जाधव, काळवटी तांडा, हा। सरपंच, इंदेर वडीती 51 रुपया बहुमान। ए मेरे प्यारे भाइयो, अरे शरीर संभाळणे ताकत लागत रे। रामराव बापू को रे संभाळो शरीरेन। गोरमाटीओ जागो हो। हेला। व्यसनेती सावध रो रे, व्यसनेती सावध रो। याडियो तमेन सदा को। हा। अरे, येर करता कोनी आय तम सदर जायो करन। हा। पण समाजेर हित छ। आणि समाजेमा केर छ डॉक्टर बेटो छ डॉक्टर। हा। ए रामराव केगो सांभाळो बाप याडी। ए मत खाओ तमाकू ना मत खाओ पुडी। राम राम रे राम। के के चलो गो। प्यारे भाइयो। दूसरो रोग हुंडा। हुंडा। हुंडारे पाई ऐसे बर्बाद वेन चले गे। हाव। कारण के थामेन। हा। वेळा पुरो छ। हाव। एक मास्तर छ काई मास्तर? शाळा छनी महाराज। शाळा तो मास्तर एकांदी वियज नी रे। ऊंच हात करो कनी। एकांदी हात ऊंचा करो रे भिया। का करेनी? का दोष? अरे शाळा छ तमार, तमार हम अब विद्यार्थी करे जायचा। हा। एवढी केरेच। हाव। देव छ करन। हा। एवढी केरेच देव तारच कच। हाव। मन को पचे। हा। बामण जको प्राण प्रतिष्ठा भाटाम भरच, भाटाम। भरच, भरच। ए गुरुजी। ओ गुरुजी ओ। ए विद्यार्थी। ओ विद्यार्थी। बामण जको भाटामा प्राण प्रतिष्ठा भरच। हाव। पण मनक्या मर जाच रे लाडको एकांद, ओमा का प्राण प्रतिष्ठा भरेनी रे? एकांद वणा तो जीव तो किदे ते रे। हलकट बामणेन वो महाराज येऊन कोनी रे। हा। वो काई प्राण प्रतिष्ठा भरच वो? हा। भाटामा। अरे मनक्यामा भरो। हाव। मनक्यामा भरेरो ज्ञान छ, ज्ञानेशिवाय मनक्या संड भराई नी। कळेनी रे। ए मेरे प्यारे भाइयो, देव? हाव। देव कच मनक्या घडच कच मनक्या। अरे होड! देख। लबाड बात। लबाड। देवेरो न ये शरीरेरो काई संबंध छेनी। उदेख। ये जरी डॉक्टर नी तो दूसरो डॉक्टर आता बेटो वरोच। हा। जर समजा मनक्या जर तयार वेर विये, हा। फक्त याडी आणि बापूरो दोयरो संयोग लागच। हा। कारण कच मेरे काळे रा। शाळा शिकले ना बापू वेजा साहेब। वा भाई वा, भाई वा। ए सुखी जीवन दिरे। अशेने मळ जाव सुख। वा, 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 वा। ये तो वाटे तारा चाले रे। शाबास। मीराबाई जेर पीदी कोचो। कुणसो पीदी पचो? खोटो। गोरिया कंबर। आओ। छोराना खूंद नाकताणी कच किचड़े मा गारा भीताड लिप नाको। हाओ। वात खोट, छोरा कोनी मारो। हा। आहा। छोरा कोनी मारो। जेर कोनी पीदी। हा। ए मेरे प्यारे भाइयो। पच कुणसो जेर पीदी वो? एक बाई री इंदे सरीक वचक वचक करेवाळ। हाओ। भजने भारी वचक वचक। हाव रे। इंदेन कतरा को ताल छ कचन, कतरा को हेटे ती वेद छ को बाबा बाप, हा, बाप। हा, हा, हा। 33 कोटी छ कच। हाओ। इंदे मिंदे काक दादा, बाबा दादा कोईतरी वियच। हाव नी। अरे एक बाई मनक्या को छेणा विणेन गी, छेण्या विणेन। हाव। अब छेणा विणतू विणतू वावडी कोईतरी तारसरी आश्वाकली तू। रमेश, हा। तारसरी जको येडगे। हाव। आ वावडी ते काई कीदे? सस्या सस्या दका मारे भाटा, भाटा कले, भाटा सस्या कले, दका सस्या भाटा मर जाऊन चुकला। हा। धाटो। हाव। पुई, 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 आ पुई। बाई मनक्या जको सज छणा विणती विणती रातेन बेटी। उदेख। सस्या वावडीती आवगो। आवगो। अन फसड केसी जाओ। हात बाई मनक्या यूं दाब लीदी। दाब लीदी। पकड़ लीदी। हा। डालान मेल दीनी। मेल दीनी। डाला मेल दीनी। मेल दीनी। अन घरे सामू आई। घरे सामू आई। सस्या। काके बगले मा। पण अरे मुंड मत मार मेली। ना छच्या पर कर। हा। भोजाई। भोजाई। काई छी? सस्या। सस्याच। अन को पकड़ी भोजाई तू? अन तू? हा। म यूंच पकड़ी। यूंच पकड़ी दी बाबा। बाबा, यूंच पकड़ लीदी। म यूंच पकड़ लीदी। बाबा, म यूंच पकड़ लीदी। पण जेठ पूछो। हा। पारिया। पारिया। ससिया। या वटारी। हा। ससिया। म यूंच पकड़। बैडी म यूंच पकड़ लीदी कला। अरे यूंच पकड़ लीदी। ए वांदरा। उलटो खालडो। आवचच काई भजन। उलटो खालडो कडाव। ससियान को खालडी को काढ मालम तो। ससियार खालडी। काने करती चिरच। काई? ट्रॅक्टर चिरियू। हा, लालो चटक घसट। अरे म गच बेटो तो बड़ा जाय दबा, म कोई बोल रे जी। छोरान लगाड़ा। मार सामू फरच मा। से मिया मूठ भरन दाढी हात मा, तोर कन ज्ञान छेनी वचकळेची। अरे येर कच भजन। हा। काई कच? काळे निरो। काळे निरो। इंदेर देवेले जको केन एक मुंडी। हा। केन तीन मुंडी। हा। केन पाच मुंडी। उदे। केन चार मुंडी। हा। केन 10 मुंडी। केनी 100 मुंडी। केनी 1000 मुंडी। मार मार मुस्काड थोडी बेटा, एकच मुंडी वाळो सुधो निकळेनी। तुम्हारो सत्य। शे सीजर वेरोच। अरे तमेन हमेन एक टांडरी तर एकांदीन आपणे जर समजा वकडो तिकडो दिटे कतो टांडे माईर कच, रमेशा बिगडगो बेटा कच। बिगडगो। हा। रमेशा बिगडगो कच। बिगडगो। बेटा परळीनी एक रकाड मेलोच कच न अंबाजोगाई। एक। अन घर बेला। अरे दशरथेन टांडरी कतरी वेती दशरथेला? म कशेन कू? 60,000 टांडरी, 60। बाप। अरे रामेन टांडरी कतरी वेती? कतरी, मन काई मालम? 24,000 टांडरी। भाटाचं काई दोरे मातो फोडलू छू आपण। कृष्णेन कतरी वेती? हनुमानेन। 16,108। बाप, लक्ष्मणेन। लक्ष्मणेन 16,108। हनुमानेन। 8,000। कच्छ काई कोई? अब ववडी एक दिशा टांडरी करणो तो ठीक छ नी रमेश। तू एक दी कर लीधो चाल जाय। द्रौपदीन पाच धणी। बापू रे। हे कोई ग्रंथ छ काई रे? आणि हे काई देवेर नामे छ का भेना? बर्मा कतो ओरियारो हलकट मुंडे माईती बामणेन काढो। अब काई प्रक्रिया करणूच लागो बी नी। कु काई नाळ कु काई काटे बी। हा। बाळातपणो कु काई किदे बी। हा। ओर कतेन काई किदे बी। भेना, एकच आतेती हु। एकच आतेती हु। एकच येतेती हु। येत काई वेज वेते काई टांगे मुंदे। काई लबाड आवला छरी। हा। हा? अन गज हम गज भारी भजन बोला कचे। भारी भजन बोलू कचे। घोळ वेगो रे, घोळ वेगो रे, वेगो रे, वेगो रे। देवेरे माई घोळ वेगो, घोळ वेगो रे, घोळ वेगो रे, घोळ वेगो रे, वेगो रे, वेगो रे। देवेरे माई घोळ वेगो रे। घोळ वेगो रे, घोळ वेगो रे, घोळ वेगो रे, वेगो रे, वेगो रे। देवेरे माई घोळ वेगो रे, घोळ वेगो रे, घोळ वेगो रे, घोळ वेगो रे, वेगो रे, वेगो रे। देवेरे माई घोळ वेगो रे। देवेरे माई घोळ वेगो रे। आहो! घोळ वेगो। हॅलो। घोळ वेगो रे। घोळ वेगो रे। घोळ वेगो रे, वेगो रे, वेगो रे। हे, हे। हे। दोई तीनी रे माई घोळ वेगो रे। घोळ वेगो। हॅलो। घोळ वेगो रे, घोळ वेगो रे, वेगो रे, वेगो रे। देवेरे माई घोळ वेगो रे, घोळ वेगो रे। वा वा। घोळ वेगो रे, घोळ वेगो रे, वेगो रे, वेगो रे। ए! ए देवल घुमाडोळा वेगो रे। दुनिया मा देव जर रोव तो लोक वेंडे छ काई रे? लोक सोयाबीन पेरते कोनी? उद्या। तम साटान जाऊ तुला देवेन केतर काई फोटो लगा गाडी भर नाकणो नी, आराम कर। कसेन वेला खरी। अब JCB समजा आपण लाये तो कतरा काम, साटा कतरा काम करे। काट नाकेच रे। पण तेरो हाल कट देव काई करच भडवाऊ। घोळ वेगो रे, घोळ वेगो रे, वेगो रे। ए देवा रे बुआ, घोळ वेगो रे। घोळ वेगो रे, घोळ वेगो रे, घोळ वेगो रे, वेगो रे, वेगो रे। ए देवा रे बुआ, घोळ वेगो रे। ए, कोरोनामा घोळ वेगो, देव किदे बंद। हा। ए कोरोनामा घोळ वेगो, देव किदे बंद। भाई वा, भाई वा। ए जना तू कुणसो लगायो तो गंध। वा, वा, वा। कसो घोळ रे, कसो मेळ रे, मेळ वेगो रे, वेगो रे, वेगो रे। ए देवा लोकुमा घोळ वेगो रे। हनु, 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 हनु। ओय! घोळ वेगो रे, घोळ वेगो रे, वेगो रे, वेगो रे। ए देवा लोकुमा घोळ वेगो रे। घोळ वेगो, कोरोना वेगो, कोरोना माई। ये भारत देशेरो पंतप्रधान वेंडो। हाव। लोकुन के लागो, टाळी वजाव, टाळीती कोरोना जावच। उडी। हड हाल कट पडो। उदे। लोकुन के दिनो लाईट बंद करो। उए। लोकुन के दिनो थाळी बजाओ। वा। अरे कोरोनाती मंदिर बंद पड गे रे कनी, देव कत गे रे हलकट हो। कत येते जना हो। ए हनु छेनी रे। हा। अरे कर्तव्याशिवाय काही वेनी, स्वच्छता शिवाय काही वेनी, आरोग्य सुदृढ रखाडे शिवाय काही वेनी। अरे मेरे प्यारे भाइयों, ई तमेन बामण तमेन जको खेळ करना के बहुजनेन जको हनु करेन लगा दिने। मन वाटच मार टाइम येतो आवगोच। अर्जी हमारी। बोल, बोला। मर्जी तमारी रे।